जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। नोनी के कोई सगा होही, ये गांव के मन घला, ये परिवार के मन, नाचबो कहत हो, ये हमर लक्ष्मी अवतार होहे। ओमे आप बेझिझक मंच में आके डांस कर सकते हो, एकर बर कोई पाबंदी नहीं। आप आके ये मंच में डांस कर सकते हो। जो भी नोनी के नानी आहे, मौसी आहे, ओकर नाना आहे, कोई भी घर के डांस कर सकते हो। हमर संगवारी मन बेझिझक। निषाद परिवार में, निषाद परिवार में माँ लक्ष्मी के अवतार होहे। तो हमर नोनी बर झूलो झूलो लाला मोर पाला हो। ओकर दादी भी नाच सकथे। जतिक बर आवत तेमन डांस कर सकते हो। झूलो झूलो बेटा, जय हो। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बा। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बा। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बा। पलना झुलाए बर वो, पलना झुलाए बा। पलना झुलाए बर वो, पलना, ये। हे। डिगा डिग डिगा वो, डिगा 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 ओ, लइका ला खेलाबो वो, सबो मन। ये। डिगा डिग डिगा वो, डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। ये गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बा। मौसी आहे, पलना झुलाए बा। ओ गुड्डू के नानी आहे, पलना झुलाए बा। नोनी के मौसी आहे, पलना झुलाए बा। ये पलना झुलाए बर वो, पलना झुलाए बा। पलना झुलाए बर वो, पलना झुलाए। डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। गुड्डी के नानी आहे, पलना झुलाए बा। गुड्डी के नानी आहे, पलना झुलाए बा। गुड्डू के नानी आहे, पलना झुलाए बा। डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाबो वो, ये डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा। ए, लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। ए, डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा। ए, लइका छुपत आवे वो, वो दाई, हीरो नाचत आवे ना। लइका छुपत आवे वो, वो दाई, हीरो नाचत आवे ना। डिगा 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 रे, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। ए, डिगा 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 रे, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। ए, डिगा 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 रे, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। डिगा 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 रे, डिगा डिगा डिगा। लल्ला ना लल्ला, मोर लल्ला हो लल्ला। लल्ला ना लल्ला, मोर लल्ला हो लल्ला। ए लल्ला ना लल्ला, मोर लल्ला हो लल्ला। ए लल्ला ना लल्ला, मोर लल्ला हो लल्ला। अमुख मुरली बजा, हो। अमुख मुरली बजा, अरे छोटे से श्याम कन्हैया, अरे छोटे से श्याम कन्हैया, अरे मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, अरे। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम। मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। रे मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। वाह, कदम के, कदम के, कदम के। भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार। ऊपर में बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। हे, मोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार। ऊपर में बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। ये छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे, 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 श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम। बोले हो। मुख मुरली बजाए, मुख कृष्णा बगलेरिया। मुक्ता मुरली बजाए, मुक्ता मुरली बजाए, सोने से श्याम गलेरिया। बढ़ा ले। मुक्ता मुरली बजाए, मुक्ता मुरली बजाए, सोने से श्याम गलेरिया। मुक्ता मुरली बजाए, मुक्ता मुरली बजाए, सोने से श्याम गलेरिया। मैं तो बन के चिरैया उड़ी उड़ी जाऊं पहाड़ पर्वत वाली माता। अरे मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं पहाड़ पर। हेलो, हेलो। अरे पाँव परत गा भैया। खुशी रह गा छोटे। बड़ दिन के बाद मुलाकात होइस भैया। अरे बड़ दिन में तो आए छोटे। अरे मैं सुनेंव कि तुंहर गांव होच्चर लोक नाचा हे। अरे सही सुने छोटे। लेकिन भैया मोला नाचा से मतलब नहीं हे भैया। हाँ। मोला तो वो समय के याद आथे। कति समय के? जे समय में दोनों भाई रामधुनी जस गीत रामायण जगराता लेके चलत रहेन भैया। अच्छा, सत्संग के समय के बात। सत्संग के समय के बात ला याद करथों। जे समय जस जगराता लेके चलत रहेन। हाँ भैया। मानस मंडली लेके चलत रहेन। हाँ भैया। वो समय की बात अलग रहिस छोटे। हाँ, हाँ। और जब से सत्संग ला छोड़े हंव। हाँ। और घर परिवार के मन मोर शादी ला करिन हे छोटे। हाँ। मैं शादी करके बहुत ज्यादा ही पछतावत हूँ। अरे शादी करके पछतात हस? अरे शादी करके पछतात हूँ। कैसे? हम तो जब ले शादी करेन तब ले राज करत हन यार। अरे ऐसी का राज करत हस? जब ले हमर गा बाई आहे। हाँ। मैं नाच के जाथों, हमर गा बाई गरमे गरम भात, ओहे। गरमे गरम साग। ऐसे? हमर गा बाई ह मुहाटी करा फूल ला सीतत सीतत लेगथे। हाँ। हमर खोली तक टेका देथे। अरे, ऐसी स्वागत करथे। हाँ, 16 आना बाई मिले, 16 आना बाई। कहे के मतलब तोला सती सावित्री जैसे बाई मिले हे। अरे, त मोर बाई सती सावित्री हे, त तोर ह का सुरफनखा हे? अरे, ये कलयुग में सती सावित्री जैसे बाई मिलना अरे, हमर बाई 16 आना हे यार। अरे, नहीं हे। ले बता भैया। अरे, वही ला कहे गे हे। हाँ। अजी संगत कर ले साधु के। साधु के। अजी संगत कर ले साधु के। साधु के। अजी तोला ज्ञानी की बात बताही गा। बताही गा, बताही गा, बताही गा। अरे का संगत करबे साधु के। अरे काबर के? अजी तोला जंगल जंगल घुमाही गा। अरे, त काकर संगत करबे? अरे संगत कर ले बेटा बहू के। अरे, अरे। अजी संगत कर ले बेटा बहू के। अरे काबर जे? जेन ह कमा कमा के तोला खवाही जी। ऐसे? अजी। कमा कमा के खवाही। अरे हमर बेटा बहू ये कमा कमा के बिल्कुल खवाही। अजी का संगत करबे बेटा बहू के। काबर जी? अजी का संगत करबे बेटा बहू के। काबर? अउ तोला जियत भर लाल आँखी देखाही। देखाही। त संगत कर ले बाई के। अरे राम, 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 राम। जेन बाई तोर गोड़ हाथ ला दबाही। तोला विश्वास हे छोटे? अरे मोर बाई हे भैया। हाँ। शादी करके लाहूं, बिल्कुल गोड़ हाथ दबाही भैया। अजी का संगत करबे बाई के। अजी का संगत करबे बाई के। अउ तोर मरे ले दूसरा बनाही। अजी संगत कर ले रघुराई के। ये भवसागर पार लगाही। सही बात हे भैया। हाँ। अरे संगत करूं भगवान से, हाँ। तो भवसागर से तर जाहूं भैया। तर जाबे। लेकिन आज मैं बाई से संगत करूं, कोई भरोसा नहीं हे। हाँ। काली मैं मर जाहूं, मोर बाई ह छांटनी मार के बना लिही भैया। बना लिही। लेकिन संगत करना हे भगवान राम से, हाँ। तो भवसागर से तर जाबो भैया। चल भैया। ए दाई ददा बइठे हे ते देखत हस छोटे। Hello, hello. ए माया के बजार हे। हाँ, हाँ। अउ माया के बजार हे, का कथे छोटे? का कथे भैया? अजी माया बजरिया मा किंजरत किंजरत। सुनत छोटे। अजी माया बजरिया मा किंजरत किंजरत फोकट जिनगी पहाही गा। अउ ये माटी रंग काया, अउ ये माटी रंग काया, ढेला जइसे घोर जाही गा, तोर बाकी रही। ढेला जइसे घोर जाही गा, तोर बाकी रही। माया बजरिया मा गिरत गिरत, बजरिया मा गिरत गिरत, फोकट में लगवाएन गा, तोर बाकी रही। ढेला जइसे घोर जाही गा, तोर बाकी रही। ढेला जइसे घोर जाही गा, तोर बाकी रही। ढेला जइसे घोर जाही गा, तोर बाकी रही काया। ढेला जइसे घोर जाही गा, तोर बाकी रही काया। माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। मोर मोर दाई कथस रे संगी। ओ। मोर मोर दाई कथस रे संगी, काला लेके जाना तोर माटी। सुनत हस छोटे। जियत भर ले दाई मोर, ददा मोर, कुटुम कबीला मोहल्ला टारी मोर। मरे के बाद तोर हे ना मोर हे संगवारी। ए माटी के शरीर हे मोर भाई, एक दिन ढेला जइसे घुर जाही। अउ इही ला का कथे, अउ ढेला जइसे घोर जाही गा तोर माटी। ढेला जइसे घोर जाही गा तोर माटी। माया बजरिया मा गिरत गिरत, माया बजरिया मा गिरत गिरत, फोकट में लगवाही गा तोर माटी। ढेला जइसे घोर जाही गा तोर माटी अस काया, तोर माटी अस काया, तोर माटी अस काया। हाँ। बहुत दिन के बाद तोर घर में आएंव भैया। बड़ दिन बिताए छोटे। मैं वो समय के याद करथों। कति समय के? जे समय में तुंहर का भौजी नान नान लइका ल जनम दिस। हाँ। उही दिन भौजी खतम होगे भैया। अच्छा। नान नान रहिस तब के लोग लइका ल देखे रहेंव। बला के ला लेते भैया, त एक नजर देख लेतेंव भैया। ले ठीक हे छोटे, मैं बला के लाथों, एक नजर देख लेबे। पर तैं जानत हस ना? हाँ। हमर गांव डहन धान मुंदवाई चलत हे। अच्छा। घर में डोकरी दाई अब्बड़ खिसियाथे। हाँ। धान लुए ल छोड़ के रात दिन नाचा म जाथस रे कहि। हाँ। अगर संतोषिया सूरदास आही त बोलबे कि तोर देवदास चाचा आ रिहिस बेटी, तोला याद करत रिहिस कहि। ले ठीक हे, याद करके बताहूँ छोटे। ले भैया, हाँ। खुशी रह बेटी संतोषी। खुशी रह सुंदर। बेटी संतोषी, तोहरे मन के रस्ता देखत रहेंव बेटी, कि मोर संतोषी बेटी सूरदास बेटा कइसे नइ आत हे कहिके। मंदिर पूजा करे गे रहेव बेटी। बहुत अच्छा बेटी, आज मोला वो दिन याद आथे बेटी संतोषी, जे दिन तोर माई एक संस्कार दे रिहिस हे बेटी संतोषी। कुछ क्षण बर काम बुता ल भूल जाबे, कुछ क्षण बर स्कूल जाए ल भूल जाबे, लेकिन शेरा वाली माँ के पूजा करे ल मत भूलबे कहिके। आज अपन माँ के दिए हुए संस्कार के पालन करत हस बेटी। तैं कइसे गोठियाथस बाबूजी? हाँ। भले मैं खाना पीना ल भुला सकथों बाबूजी। हाँ। लेकिन पूजा करे बर नइ भुलावँव गा। हाँ बाबूजी। ठीक हे बेटी संतोषी, तोहर बर खाना बना दे रहेंव बेटा। बाबूजी, खाना बना ले। खाना बन गे, चल तोर भाई बर भी निकाल। बैठ जा सूरदास। हाँ बहनी। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। खाना खा डरे बेटी? मैं तो खाना खा लेंव। स्कूल के समय हो गए अउ अधिक होए बर जात हे बेटा। तोर भाई ला साथ में ले जा, चलो स्कूल जाओ बेटी। हाँ बाबूजी। हाँ। हमार एक ठो बात रहिस बाबूजी। एक बात कथस बेटी। हाँ बाबूजी। तोर बाबूजी कर एक बात का हजारों बात रख सकत हस बेटी। बचपन से मैं माया दुनिया ला छोड़ के चले बाबूजी। हाँ। ना तो माँ के ममता, ना माँ के दुलार ला हमन जानेन गा। हाँ। हमर मन के सोच रहिसे कि ते हमर बर मान ला ले बाबू। वाह बेटी, ते कथस बचपन ले माँ के ममता, दुलार, प्रेम ले नी जानेन कहिके बेटी। लेकिन ये शब्द कहे ते आज तोर बाबूजी ला बहुत बड़े दुख होइसे बेटी। मैं तो सोचत रहेंव संतोषी, तोर माँ की जगह तोर बाबूजी ममता, दुलार, प्रेम हर चीज ला देथे कहिके। लेकिन तोर बाबूजी के ममता दुलार में से आज का कम पड़ गे बेटी? बाबूजी, ये पारा पड़ोस के लइका मन ला देखथन बाबूजी। हाँ। जेकर माँ रथे अपन हाथ से खाना खिलाथे, जेकर माँ रथे वो अपन गोदी में बैठा के लोरी सुनाथे बाबूजी। हाँ। आज ये घर में माँ ला लेबे तो माँ के ममता ला हमन जान लेबो। वाह बेटा सूरदास, तहूँ अपन बहन के बात में आत हस। नहीं बेटी, तुमन अभी ये सब चीज के ज्ञान नहीं है, अभी नादान हो। तुमन कथो हमर वो माँ खोज के ला कहिके। जे माँ तुमला 9 महीना कोख में रखिस बेटी संतोषी, वो आज साथ नहीं दिस। का तुहर बर बनावटी माँ लहू का वो साथ दे सकथे? वही ला कहे हे बेटी, बांझ का जाने पसौद के पीड़ा, जे माँ जन्म देथे वही जान सकथे बेटी। तोर बाबूजी तुहर बर माँ खोज के नहीं ला सके बेटी संतोषी। बाबूजी। हाँ। बहनी बने बात ला कहाथे बाबूजी। हाँ। हमर बर माँ ला ले ना बाबूजी। नहीं बेटा सूरदास, कतना भी जिद हठ करो तोर बाबूजी तुहर बर माँ खोज के नहीं ला सके बेटा। बाबूजी। हाँ। ये घर के नारी बिना सुने हमर बात ला मान ले बाबूजी। अगर ते हमर बात ला नहीं माने बाबूजी, स्कूल जाना तो बड़ दुख के बात रे। आज के बाद हमर खाना पीना खुला। संतोषी, वाह, अइसे मोला चिंता में डाल डारे हो संतोषी, अइसे मोला धर्म संकट में डाल डारे हो, विवश करत हो। यदि माँ खोज के नहीं लाबे, ते खाना पीना ला छोड़बो कथो। का तुमन खाना पीना ला त्यागहू तोर बाबूजी खुशी से रह सकथे? ठीक है बेटे संतोषी सूरदास, तोर बाबूजी जब इतना जिद करत हो तो छोटे से प्रयास करके देख। ठीक है बेटी संतोषी, खुशी रहो। टाटा बेटा, लेकिन स्कूल जाओ बेटा। टाटा बेटा। चलो संगवारी हो, संतोषी सूरदास लोग लइका मोला अइसे चिंता में डाल दे कि जब तक माँ खोज के नहीं लाबे त हम खाना पीना नहीं खान कथे। अउ ये हालत में अभी मैं कोन भाई ला कहूँ, कोई भी भाई ला कहूँ, ते जवाब दे कि वाह, तोर संतोषी सूरदास ला बड़े करे हो, ते उनकर बर माँ के आवश्यकता है कथस। लेकिन हाँ, बचपना के मित्र कहां या भाई कहां, साहू जी हवे, ओकरे कर बात रख सकत हूँ। साहू भाई हवस का जी? साहू भाई हवस का गा? भीतरी डाहन हो गा, कोन अस गा? अमिला हरों गा। हाँ, परत खुशी रह गा भाई। कैसे आज एकदम सुबह सुबह से आ गेस भैया? अब कैसे करबे छोटे, जैसे जैसे समय आथे ओकर अनुसार आदमी ला आए लगथे अउ जाए लगथे। नहीं, पर मोला ऐसे लगत हे भैया, का एकदम सुबह से आहस, माने कुछ न कुछ ऐसे समस्या लेके आए होबे। नहीं, वैसे समस्या च लेके आए हों। अब हमर घर के हाल चाल सबो ल जानत हस। वो जानत हूँ भैया। मोर अलावा मोर घर में संतोषी सूरदास हे, अउ संतोषी सूरदास साहू जी आज ऐसे बात रखिन कि हमर बर माँ खोज के ला ऐसे कहिके, वही बात ला लेके आप तक के पहुँचे हों मैं। त ये बात एकदम ऐसे सोचे वाले घलक हरे भैया, अउ ज्यादा सोचे वाले घलक नो हे मोर हिसाब से भाई। हाँ, हाँ। काबर देख, सुबह के बात हे आज के गा। हाँ। चाय पिए बर बैठे रहेन ना सबो झन, हाँ, हाँ। त तुहर बहू बात ला खोलिस भाई। हाँ। कथे, "देखो जी, अब सूरदास संतोषी मन बाढ़ते जात हे।" हाँ। अउ बाढ़त हे तब अब मया दुलार प्रीत हरे का चीज, होथे का चीज, हाँ। तेन ला महसूस करत हे। वो कैसे? दूसर के लइक लइका मन ला देखत हे, अउ ओकर दाई ददा मन के साथ जोन मया पीरित होत हे अब, हाँ। ओला महसूस करके दंदरत हे लइका मन आज। अच्छा। काश कोई कर ले बड़का हा ओकर मन बर दाई खोज के ले आतिस, हाँ, हाँ। तो लइका मन के बनौती बन जतिस, ओ घर के बनौती बन जतिस। हाँ, हाँ। आजे गोठियान भैया बात ला। अच्छा, हमर मन के बात ला चर्चा करे हो आजे गोठिया रहेन, हाँ। तब बात ए हे साहू जी, काबर चार के उठैया बैठिया तहूँ हरस। यदि कोई जगह अता पता होही त मोला साथ दे रतिस, वही सोच के आम। अता पता बात कहेस भैया, त एक दिन के बात हे, अभी दसहरा बर कहीं के गा। हाँ। डोंगरगांव के दसहरा घूमे बर कहीं के गे रहेन। अच्छा। हमर एक जी भाई रहिथे। हाँ, हाँ। त वो बताए रहिसे कि वही कर मनेरी में एक झन बैठे हुए लड़की हवे, ऐसे कहीं के। हाँ, हाँ। पर बात ये भैया, जाते ना तब समझ आतिस उहाँ तक के गा। भाई, ऐसे करथन, आज मोला साथ दे तभी बनी। यहाँ तो मौसम ला देखत हस भैया, अब्बड़ अकन ले करपा सब बगरे हवे। अब ले ना रे भाई, आए के बाद मैं ह सहयोग प्रदान कर दूँ मैं। अब ते सहयोग करहूँ कबे ना, हाँ। तब के बात बनही भैया। ले ठीक है, आए के बाद मैं सहयोग कर तो चल, बस में निकलबो नहीं? हाँ, बस में निकल। तो चल फिर भैया। अरे रहा ले ना रे भिखान। काय बबा? अरे काबर नंगत बजात हस बेटा? अरे हमन टांडिया भांचा सन रिहर्सल करत हन। रिहर्सल चलत हे? त गा। अरे तुंहर रिहर्सल ला सुन के बेटा मोरो शौक बदल गे रिहिस रे। शौक बदल गे रिहिस हे? हाँ बेटा, पहिली महूँ नाचा म जात रहेंव गा। नाचा म जास? हाँ बेटा। फोकट मत फेंक बबा। कहीं डोकरा ढाकरा फेंके कस लागथे रे। कोन गांव के नाचा म जास? मोला कहे बेटा। हाँ, हाँ। अरे मैं छोचे टोला जांव रे। अरे बास रे, होचे टोला। का बेटा? त उहाँ का के रोल करस बबा? मोला कहे बेटा। हाँ, हाँ। अरे मैं हीरो के रोल करों रे। अरे बास रे, हीरो के रोल। हाँ बेटा। हाँ, तैं डहन कहाँ जात हस बबा? मोला कहे गा। हाँ, हाँ। धान लुवाई चलत हे बेटा। हाँ। बनिहार खोजत खोजत थक गे हों गा। हाँ, हाँ। बनिहार तो एको झन नी मिलिस बेटा। हाँ। अब भूख लागे हे गा, खोजत खोजत गा। हाँ, हाँ, हाँ। बहू बेटी का करत हे ते बासी मांग के खाहूँ बेटा। हाँ, ले जा बबा, सियान आदमी कहाँ थकबे। हाँ बेटा, हाँ। हाँ, ले जा। ले जा तू तो बेटा। हाँ। तेकर ले जब भी घर में आथों गा, ए बेटी कहाँ जा रथे? खेरपा टूघरा, खेरपा टूघरा। ए बेटी शांति। अरे कहाँ गे रहे वो? अरे कहाँ गे रहे कथों, खेरपा ले उघरा करके वो? आई, मोला कहे गा। हाँ? आई, मैं बिसंती दीदी घर डहा बइठे ल गे रहेंव गा। काकर घर डहन? आई, बिसंती दीदी घर डहा। कभू नी जात तिकर घर बइठे ल जाथस वो? आई, त कभू नी आस बहिनी, गीत त सिरा के गे रहेंव दाई। सुनत हस बेटी? आई, हाव गा। बनिहार खोजे भेजे रहे वो। आई, त के झन बनिहार हबराय बाबूजी? एको झन तो बनिहार नी मिलिस बेटी। आई, एको झन बनिहार नी मिलिस गा। सुनत हस बेटी? आई, हाँ गा। ते तरिया नहाय ल जात रथस वो। आई, त बने सुरता करे बाबूजी। हाँ? ये दे बिहाने जुवार तरिया में नहाय ल गे रहेंव दाई। हाँ, हाँ, हाँ। ममता रहय, दीपिका रहय, कुंती रहय, सुनती रहय। हाँ, हाँ। नहात रहय दाई। ओ मन कहय गा, हमर दे हरूना धान ला लू का डरेन दाई। हाँ। दादू का बला दिन दे बनी चल देथेन गा, गोठियाय गा। ओसने कहत रहिस बेटी? आई, हाव गा। ले त बेटी, मोला भूख लागत हे, बासी दे तहन जाहूँ अतियारे। ले त बाबूजी, बासी खाए तहन चल देबे आ गा। हाँ बेटी, हाँ। गाँव में पहुंच गेन छोटे। हाँ। अब कदे घर हे ते अता पता तुही ला होही। मोर छोटे हिसाब से मोला अइसे लगथे कि मंच के बगल में बताए रहिस हे, मंच में तो आ गे हन। अच्छा। अब हो सकथे इहीच घर होही का, मैं चिल्ला के देखों। अब आवाज दे के देख। आवाज दे देखथों, चल। भीतरी डाहन कोई हवय सियान घर गा? अरे कोनो बेटा, कोनो गा? यहाँ डाहन सगा हन सियान, बहिरी डाहन निकलो न गा। अरे दरवाजा खुल्ला हे बेटा, अंदर डहन आव ना गा। चल भैया, दरवाजा खुल्ला हे कथे गा। पाँव परत हन सियान। खुश रहा, खुश रहा। पाँव परत हँव गा। ए बेटी शांति, सगा हे बेटी, पानी लाव वो। अरे नी जानों बेटी कोन गाँव के ते। खुशी रहो भाई। सुनत हस बेटी? अब फूलन चाय पत्ती शक्कर रखे हों, चाय बना के लाबे बेटी। ले त बाबूजी, मैं चाय बना के ला। हाँ बेटी, सुनत हस गा बेटा? हाँ सियान। अरे कोन गाँव रथो त मैं नी चीन्हों गा। वइसे त अभी चीन पहचान होइस नहीं हे सियान होय बर गा। हाँ बेटा। सही बात हे कहत हो तेहा। लेकिन वइसे हमर रथन होच्चे टोला सियान। ए धनगर मंचुआ करा के ना? हाँ, हाँ, जानथों माने, गे हो एकाध घांव। हाँ, एक बार गे हों ना बेटा, घूमे बर गे रहे हों गा। अइसे ना, त हमन उहिंचे रथन सियान। हाँ, हाँ, हाँ। अउ बात अइसे होइस रे भई, ये दे। हाँ, बता। बस में बइठ के आएन गा। हाँ बेटा। अब ये दे जामसरार करके मोड़ में गा। हाँ, हाँ, हाँ। वही कर बस ले उतरेन। हाँ, अब ये डहान तो नी लाहूँ किहिस बस वाले हा। हाँ, हाँ, हाँ। हमन कहेन, "चल भइया, इही कर उतरथन।" अब उतरेन ना, त बगल में होटल हे एक ठन। हाँ, हवे तो होटल हवे बेटा। त उहाँ चाय पीबोन, अइसे कहिके होटल में बइठेन सियान हमन। हाँ, हाँ, हाँ। त वो होटल में बइठे ना, त होटल वाले आप ला मितान अइसे कहिके बताइस भाई। हाँ, वो तो मोर बचपन के मितान हे बेटा। हाँ, चम्मन लाल नाम बताइस अपन। हाँ, वइसने तो नाम हे गा। हाँ, त उहाँ बइठे ना सियान, बाद में बात खोले रे भाई। हाँ। हमन कथन देखो गा, तुम्हर एरिया में हमन आ रे भाई, त कोन्हू कर आपके अत्ता पत्ता में बइठे हुए लड़की होही जइसे, हाँ, या छड़वे लड़की होही, हाँ। त हमला बतातेव सियान अइसे कहिके। हाँ। त वो आपके पता बताइस कि हमन ला कथे जाव गा तुम मनेरी, उहाँ पूनाराम नाम के एक झन सियान हे। हाँ। उंकर घर एक झन लड़की हवे अइसे कहिके। हाँ। त ये दे रे भाई, उही पता ल पा के आपके घर तक के पहुँचे हन सियान हम। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। उही पानी दिस तिही बेटी हरे गा। अभी जे पानी धर के आए रिहिस ते ह? हाँ, हाँ, हाँ। कइसे भइया? अब मोर तिले पसंद हे छोटे। अब ले ले रे भाई, बात ल आगे बढ़ा, अब ओकरे बर तहूँ ला हो छोटे। नहीं, सही बात हे, पर भाई, काहे के चलना चलाना, हाँ, आपे मन ला हे नहीं गा? नहीं, मोर तिले बिल्कुल पसंद ले चल, त फिर मैं बढ़ा लेंव बात ल आगे। हाँ, हाँ। सुनत हो सियान? हाँ, बता ना गा। जेन लोटा में पानी धर के आए रिहिस, तेन ल हरे कहात हो ना? हाँ, हाँ, हमर हिसाब से बढ़िया हे भाई। हाँ, हाँ। पर बात अइसन हे सियान। हाँ, बता ना गा। ये काम ला सब करे के पहिली, हाँ, एक नहीं, बेटा। फरिया के बताहूँ बात मन ला, सब अच्छा रही गा। परिवार दू एक मिलना रहिथे बेटा, दू ठन गाँव के, दू ठन गाँव, दू समधी सजन मिलने वाला हे, अउ अइसा रिश्तेदारी बनत हे, तेन में फरिया के गोठियाबे त बनथे कथे। हाँ बेटा, हाँ, हाँ। त ये दे भाई, ये दे सियान, ये दे भाई, आप कहीं करे। बढ़िया हे गा, अच्छा हे बाबू, हाँ। अब एकर बात अइसन हे एक ठन अउ भाई। बता ना बेटा। एकर शादी पहिली हो चुके रहिसे सियान। हाँ, हाँ, हाँ। तेकर डहन के दू झन लइका घलक हे, है ना? लइका हे का? एक झन लड़की हे, एक झन लड़का हवे। हाँ, हाँ, हाँ। पर लड़का जोन हे ना सियान, ते बचपन के सूरदास हे, ओकर आँखी नइ दिखे भाई। हाँ, हाँ। उही लोग लइका मन ला आज मया दुलार के जरूरत महसूस होइस। घर में चर्चे पर चर्चा करे गिस कि नहीं भाई, हव हकीकत में अब लइका मन ला दाई के जरूरत हे। हाँ, हाँ। अब ये दे उही जरूरत ला पूरा करे बर कहिके ये दे आपके घर तक के पहुँचे हन सियान। हाँ बेटा, हाँ, हाँ। बात अगर हो, बात बने बने बन जात हे। हाँ, बता ना गा। त हमर कहना रहिस कि जइसे आहन ना, हाँ। तइसने असन तत्काल बिदा भी करा के लेग जातेन, अइसे कहात रहेन भाई। तोर वइसने विचार हे बेटा। हाँ, हाँ। महूँ परिवार वाले आदमी हों गा। वो सही बात हे सियान। सब कोई बइठ लेतेन, सलाह मशवरा हो लेतेन, तब बनतिस नहीं बेटा। नहीं, बहुत बढ़िया बात हे भाई। अतिक बड़े काम ला करे के पहिली सबो झन के रजामंदी, सलाह मशवरा बहुत जरूरी हे सियान। ले त बेटा, मैं पूछ के बता आप पूछ परख के बताओ। हाँ, हाँ। ए बेटी शांति। ते सगा पूछत रहे बेटी। अरे, ओमन तो होचे टोला रथे वो। हाँ बेटी। अउ ओमन ह टूरी देखे ला आ रिहिस वो। अई, टूरी देखे ला हे गा? हाँ बेटी। त कस बाबूजी, हमर गा तो कोई कुंवारी टूरी नइ हे दाई, त कोन ला देखे ला हे गा? अरे ओमन कुंवारी टूरी देखे ल नइ आहे वो। अई हाँ गा। ओमन तोला देखे ला आहे बेटी। अई वा, मोला देखे ला हे गा? सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। ए चार झन में उठथों बइठथों बेटी। बइठे के बेटी ला घर में राखही कहिके तो जगह जगह चारी निंदा करथे वो। मोला अच्छा नइ लागे बेटी। अई बस्ती वाला मन गोठियाथे बाबूजी। हाँ बेटी। एक तो ये दे दिनों दिन, दिनों दिन ते सियाना अवस्था आ जाथे तोर बाबूजी। हाँ बेटी। अगर बस्ती वाला मन गोठियाही ते कहाँ सुन सकही गा? हाँ बेटी, सुनत हस बेटी? अई हाँ गा। ओ परखड़ी ते बाबू बर हरे कहात रिहिस वो। अई हाँ बाबूजी। तेकर पहिली अउ शादी हो गे रिहिस हे। तेकर डहन के दू झन लइका हे कथे बेटी। अई वा, दू झन लइका घला कथे गा। हाँ, एक झन लड़का, एक झन लड़की हे। तेमा हाँ गा। लड़का बचपन के सूरदास हे कथे बेटी। अई, सूरदास ओकर आँखी नइ दिखे कथे बाबूजी। हाँ बेटी, एक ठन अउ बात कहत रिहिस वो। का बात कहे गा? अगर मान लो हो बात बन जाथे। हाँ गा। त तुरंत बिदा करा के लेगबो कहत रिहिस वो। अई वा, तुरंत बिदा ला घला गोठिया डरिन बाबूजी। हाँ बेटी। त ते सगा मन करा का कहे गा? मैं कहूँ बेटी, सबो कोई बइठ लेबो, सलाह मशवरा हो लेबो, तब बताहूँ अइसे के केहेंव बेटी। अई, ये तो बनेच के बात हे बाबूजी। महूँ सोचथों बाबूजी के दिले ये घर में रहूँ बाबूजी। जे दिन में मोर भाई हावे, मोर भाई के एक झन बहू हे बाबूजी। जे दिन में बहू बने कही, कोन जनी मोर भाई बने कही कि नी कही बाबूजी। जे दिन में मोर भाई बने कही, मोर बहू मोला सहराही कि नी सहराही बाबूजी। हाँ बेटी। अगर मोर कोई डहन बनौकी बन जही, ते महूँ बने बने जिंदगी जी सकथों बाबूजी। ले त बेटी, तोर संगवारी मन ला बला ले वो। त वो बिदा बिदा ला आजे कथे गा। हाँ बेटी। त मोर भाई तो गे हावे परदेस कमाए ला दाई। त मोर भाई परदेस ले कमा के नइ आहे बाबूजी। त बिदा ला कइसे कर देबे गा? वो भाई मान ला कब के फोन लगात हूँ, "आ रे लाला राम, आ रे लाला राम" कहिके, आए के नाम नइ ले। ले ना बेटी, आज भेज नइ दूँ वो। त ले त बाबूजी, मैं संगवारी मन ला बलाय ल जात हूँ गा। हाँ, हाँ। सुनत हस गा बेटा? हाँ सियान। मोर डहन ले एकदम पक्की पक्का हे गा। सबो बढ़िया बनत हे बात ह। हाँ, पर एक ठन बात हे गा। बोलो न गा। बाबू के नाम ला त नइ बताए बेटा। अरे हाँ सियान, सही में जल्दी जल्दी नइ बता पा रहेंव भाई। हाँ, वइसे भैया के नाम हे रामूलाल। बढ़िया नाम हे, अच्छा नाम हे गा। हाँ, अउ तुम्हरो यहाँ दाई के नाम ला पूछन नइ पान गा। मोर बेटी के नाम ला। हाँ, हाँ। शांति नाम हे गा। बढ़िया हे भाई, पर एक ठन बात हे बेटा। बताओ न गा। मोर बेटा हवे एक झन लाला राम। हाँ, हाँ। ओ गे परदेस कमाए ला। हाँ, हाँ। अही तान तुहर गा भेजहूँ बेटा। तो जइसने हे भाई, बढ़िया भेज देना, दीदी भांटो सन मिल जाही अपन, सबो झन सन मिलजुल लिही, घूम फिर लिही, तहां आ जाही। अरे खुशी रह बेटी, खुशी रह वो। खुशी रह भाई। हाँ, बने बने बेटी, अब्बड़ लेट करथो वो। खुशी रहो। ले तो बेटी, जल्दी तैयारी करो वो। हाँ बेटी, तैयार कहाँ हो? जल्दी जल्दी करो तैयारी। लेट से आवत जावत रहो, है ना? हाँ, हाँ, ले ठीक है। ले न भैया, घर तो आ गेन का गा? घर तो पहुंच गेन छोटे। हाँ। मैं सोचत रहेंव खाना बने बर 5-10 मिनट टाइम लगही। हाँ। तालाब तीर आए रहतेन, का अइसे सोचत रहेंव? अब मैं अइसे कहत रहेंव भैया, हाँ। जाए के जान में तोला एक ठन बात ल बता के गे रहेंव। अच्छा, करपा वाले बात। हाँ, ये मौसम हा काहे चुहेच ल धरत हे गा, तेकर कारण करपा सकेलना ज्यादा जरूरी हे भैया। तो अइसे कर, जाए बर जाबे छोटे। हाँ, हाँ। लेकिन नवा नवेलिन तो घर में तोर भौजी आए हे। हाँ, हाँ। तो कम से कम ओकर हाथ से एक कप चाय ला पी ले अउ अपन वाणी से एक दू शब्द समझा ले, अउ उही ला जाए बर बिदा मांग ले ना, बिदा ल मैं भौजी ला मांग लेथंव भाई, हाँ। है नी? चल ठीक हे। सुना तो भौजी, ए दे रे भाई, घर में त आ गेन गा। आई हाँ। ए दे घर सबो दिखत हे, ततिक सबो घर हरे भैया के। हाँ, देवर बाबू। अउ अब लोग लइका मन कते डहन तो घूमे ला गे होही भाई, सुरता संतोषी मन गा। पर समय के रहत ले ओमन आ जाथे भौजी, बात अइसन हे ना। हाँ, देवर बाबू। पर एक ठन बात हे भाई, जेन ला मैं कहना चाहत हूँ आप ला, वही हमर सूरदास अउ संतोषी बेटी बेटा मन के हम दाई बना के लाने हरे भाई आप ला गा। हाँ, देवर बाबू। त वो दाई के जतिक काम होथे, जतिक फर्ज होथे, ततिक सबो चीज ला आज के बाद आप ला निभाना हे। अउ बाकी रहिस बात हे घर दुआर, संपत्ति, खेत खार, वो सबो चीज तो आज के बाद आपे के होत हे गा। ये सब ला बगोड़ के बढ़िया राखे के जिम्मेदारी हम आज ले आपके मुड़ी में डारत हन भौजी। आई हाँ, देवर बाबू। अउ बात अइसे हे भाई, मौसम यहाँ बिगड़े हुए हवे गा, धान पान मन घर डहन अब्बड़ अकन ले लुआ गे भौजी, करपा मन सब बगरे हवे। त मैं अइसे कहत रहेंव, अब ए डहन के काम तो जइसे तइसे बनी गे हे, तब मैं घर निकलते हूँ, का मोला बिदा देते, वइसे कहत रहेंव भौजी मैं। आई, त तुमन कइसे अलकरहा गोठियाथो देवर बाबू? हाँ। ये दे मोला ये घर में लाए हो दाई, मैं कथों कि रांधथेन गढ़थेन, खा लेथो, पी लेथो, तान चल देथो दाई। त ये दे रे भाई, कतिक दुरिहा होच्चे टोला गा, अउ ये देख, कतिक दुरिहा मने रे, उहाँ खा, आई। खा, तुम्हार बाबू घर ले जेव ते उहाँ। तभो ले देवर बाबू, ये दे चाय पानी बनाथेन, पी लेथो, तान चल देथो दाई। मैं अइसे कहत रहेंव भौजी, ये दे 19 दिन मेला होथे कहत रहिस भैया इंचे के। हाँ, देवर बाबू। तब तक मोर करपा उरपा घलक सकला जतिस बढ़िया, तहान मेला बर कहीं के ना, तुम्हार देरानी ल घलक अउ लइका मन ल घलक धर के बढ़िया तीनों चारों झन आतेन, आके दू चार दिन ले बढ़िया मेला मानतेन, इहाँ घूमतेन फिरतेन, तहान जातेन, अइसे कहत रहेंव। आई, त ये दे हमर देवरानी मन ला लाबो कथो देवर बाबू। अइसे कहत रहेंव। ये तो बनेच के बात हे दाई। तुमन मेला बर भरोसी ले माई पिला जाहू, हाँ। दू चार दिन का देवर बाबू, ये दे हफ्ता भर ले रहू नहीं दाई। हफ्ता 15 दिन ले रही के जाबन भाई, बढ़िया ले अभी हमला बिदा दे बर। ले त हाँ देवर बाबू। ले चलो ठीक, आशीर्वाद भाई, खुश रहो। हाँ बाबूजी। स्कूल ले आगे बेटी? हाँ बाबूजी। चलो हाथ पैर धो, चलो खाना खाओ बेटी। हमला खाना पीना नहीं चाहिए बाबूजी। आखिर खाना नहीं चाहिए तो का चाहिए? हमला चाहिए थी पाम। हाँ बाबूजी। मैं तो सोचत रहेंव संतोषी, मोर संतोषी सूरदास जइसने लड़कपन में बोले हे, मोर जात ले भुला गे हो कहिके। अउ हो सकथे खुदा न खास्ता तुहर बर माँ कोई नहीं मिलतिस, त मोला तो आज अइसे लगथे, मोर जान ला भी ले लेते वइसे लगथे। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। अरे तुहर बर माँ खोज के ला डरेंव रे। हाँ, ला डरेंव बाबूजी। ले ठीक हे, मैं बुलात हूँ। बुला ले गा। ये शांति। आई हाँ सियान। एती आ शांति। ये तुहर माँ ए, चलो एकर पैर छू ले। पाँव परत हँव माँ। आई खुशी रह बेटी। पाँव परत हँव माँ। आई खुशी रह बेटा। हाँ माँ। ए शांति। आई हाँ सियान। आज तोर घर के आए ले शांति, जइसे घर में तोर कदम पड़िस, जे घर ह अंधकार रहिस हे शांति, आज अंधकार घर ह रोशनी में परिवर्तन हो गे। अउ आज से अइसे लगत हे मोला, जे मोला घर के बोझ रिहिस हे, आज जे मोर बोझ ह हल्का हो गे शांति। अउ ये घर के आज से सारी जिम्मेदारी तोर ऊपर हे शांति। पटेल भैया बुलात रिहिस, अबीला कहाँ जाथस, कहाँ नहीं। एक दू दिन बइठे ल घला नइ आस कहिके। ते संतोषी सूरदास ले नउहा खवा ले शांति। मैं पटेल भैया घले कन बइठ के आत हंव मैं। ले सियान, ते बइठे ला जाबो कथो दाई, त तुमन बइठे ला चल देव सियान। लोग लइका ला मैं नउहा खोरा के स्कूल भेज डारहूं सियान। ले ठीक हे शांति। माँ। आई हाँ बेटी। ये घर में ते नवा नवा हस या? कदे तो मार कदे कर नहीं जाती। नहीं जानो बेटी। ये घर में खाना बना चले वाले तू। सामान रखता है। सुबह शाम मंदिर पूजा करे बर जाथन माँ। बेटी संतोषी, हाँ, माँ। ये दे मंदिर पूजा करे ल जाथन कथो बेटी। देवी देवता भगवान के पूजा अर्चना करना चाहिए बेटी। देवी देवता के पूजा अर्चना करे से आदमी के जिंदगी में अइसे कोई विपत्ति दुख नहीं आए बेटी। हाँ, पूजा के टाइम हो गया, पूजा के थाली ले ला ले माँ। ले बेटी। भाई, हाँ, बहनी। घर में माँ गे सूरदास, हमर मया ममता मिले सूरदास। हाँ, बहनी। बेटी संतोषी। हाँ, माँ। ये ले बेटी पूजा के थारी बेटी, तुमन मंदिर ले आ जाओ बेटी, मैं तुंहर हाथ ले रांध गढ़ के रखत हूँ बेटी। ठीक है माँ, चल सूरदास। चल बहनी। लेके पूजा के थाली जोत मंडी जगाली, तेरी आरती उतारो भोली माँ, तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों के वालों भोली माँ। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। लेके पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारो भोली माँ। जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे बारो भोली माँ। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। हाँ बेटी। पूजा करके आरती कर लिया। माँ, हमला भूख लगत हे, खाना दे माँ। बेटी संतोषी, बेटा सूरदास ले पानी हाथ धो के आ जाओ बेटी। हाँ माँ। आज तो हमर संग में खाना खाए बर बैठिस माँ, हमला कतना अच्छा लगत हे। आज तक होगे माँ, हमर संग में खाना खाए बर नहीं बैठिस या। बेटी संतोषी, हाँ माँ। ये ले खाना खाए ला कोई नहीं बैठे रहिन कथस बेटी। अब मैं घर में आ गेंव संतोषी, सांझे बिहाने मैं तुंहर मन से खाना खाए ला बैठहूं बेटी। हाँ माँ। माँ। आई हाँ बेटा। आज मोर आँखी दिखतिस ते माँ, मैं तोला देख पातेंव माँ। बेटा सूरदास, हाँ माँ। ये दे आँखी दिखतिस ते तोला देख पातेंव कथस बेटा। हाँ माँ। ये दे भगवान तोर सब चीज ला दिस, लेकिन तोर नैन ला नी दिस सूरदास। हाँ माँ। ये दे अब ए घर में तोर माँ आगे बेटा, अपन माँ ला ते हाथ में चिकन भाव कर ले बेटा। हाँ माँ। माँ। आई हाँ बेटी। ये खाना ते अपन हाथ से बनाए हस माँ, अपन हाथ से खिला लिया। आई हाँ बेटी। माँ तोरे ममता जय माँ। कैसे करो मैं माता ये बताओ, कैसे करो मैं माता ये बताओ। बेटी संतोषी, बेटा सूरदास, हाँ, माँ। ये दे खाना ला तो खा डारो बेटा, अब तुमन पढ़े ला स्कूल चल देव बेटी। ये कैसे गोठियाथस या? ये घर में ते नवा नवा हस माँ, तोला छोड़ के हमन स्कूल नहीं जान माँ। हाँ, माँ। बेटी संतोषी, ये ते नवा नवा आए हस ते छोड़ के नहीं जान कथस बेटी। ए घर में मैं रहे बर आए हंव संतोषी, ए घर ले जाए बर नी आए हंव बेटी। अब तो मैं सबर दिन तुंहर मन से रहूं बेटी। ये घर में रहबो ना माँ, तोर संग में काम बुता ला सीख लेबो। हाँ माँ। बेटी। बेटी संतोषी। हाँ, माँ। ते कइसे गोठियाथस बेटी? ये दे काम बुता ला सीख लेबो कथस बेटी। अभी तुमन नान नान हो, तुमन हाथ गोड़ कमाए के लइक नी होए बेटी। जे दिन में तुमन काम करे के लइक हो जाहू संतोषी, घर के में सारी काम बुता ला में सिखा डारहूँ बेटी। माँ। बेटा सूरदास। आज हम तोरे संग रबो माँ। बेटा सूरदास। हाँ माँ। ये दे मैं तो घर में सबर दिन रहूं बेटा, तुमन फेर अब ये स्कूल चल दे बेटा सूरदास। हाँ माँ। अभी तुंहर 4 बजे छुट्टी हो जाही बेटा, मैं तुंहर रास्ता ला देखत रहूं बेटा। हाँ माँ। ते स्कूल आए बर जिद करत हस माँ। हाँ बेटी। स्कूल आए बर तैयार हन, पर ते आधा बीच ले छोड़े बर जाबे। अई त ले ना बेटी, का होही संतोषी, मैं तुमला आधा रास्ता ले छोड़ दूं बेटी, फेर मोला एक चीज के डर हे बेटी। का चीज के माँ? अड़बड़ दुनिया हे बेटी, ये दुनिया में कई तरह के मनखे, कई तरह के आदमी हे बेटी। मोला तो अइसे डर हे के दुनिया में काकरो नजर तुमला मत लगे बेटी। ते कइसे गोठियाथस माँ? तोर अतका बड़ा काकरो नजर नहीं लगे आ? लग झन काकरो नजर रे, दुलरवा बेटा मोर। तोला लगे झन काकरो नजर। तोला लगे झन काकरो नजर। लगे झन काकरो नजर रे, दुलरवा। सूरदास स्कूल गिन शांति। ये दे लइका मन नहाइन कन स्कूल चल दिन सियान। मैं वही ला सोचत रहेंव शांति कि संतोषी सूरदास अपन माँ के बात ला मानही, नी मानही, स्कूल जाही कि नी जाही कहिके मैं जल्दी जल्दी आत हंव मैं। अई त ये दे लइका मन ह देखते भार दई। अई माँ बिना बात नी करत, मोर बात ला नी माने सियान। लेकिन एक बात अउ हे शांति। अई का बात? काहे आज मोला रायपुर जाना हे, काबर रायपुर से नोटिस आए हे अउ आज मोला पहुंचना बहुत अनिवार्य हे, लेकिन एक मन जाए के होत हे अउ एक मन जाए के भी दिल नी होत हे। काबर कि मैं संतोषी सूरदास ला अभी तक एक दिन छोड़े नहीं हंव, अउ हो सकथे संतोषी सूरदास मोर बिना याद मत करे, त तोला ए कहि के जात हंव शांति। अई का बात ला सियान? मैं रायपुर से जब तक नहीं आए रहूं शांति, मोर संतोषी सूरदास ला अपन बाबूजी के कमी महसूस मत होन देबे शांति। समय पड़ही ते लोरी सुनाबे अउ कुछ गीत गुनगुना के हमला भुलवाबे। अउ एक बात ला विशेष कहि के जात हंव शांति। ले हाँ सियान। जब तक के रायपुर से मैं वापस नहीं आए रहूं शांति, तब तक के मोर संतोषी सूरदास ला तोर लुगरा के अचरा बिल्कुल बांध के रखे रहे शांति। एला ते विशेष ध्यान में दे रह शांति। तुमन कइसे गोठियाथो सियान? ये दे मोर रहत ले तुमन अइसन बात ला मन में बिल्कुले मत सोचो। हाँ, सियान। ठीक हे शांति, मैं निकलत हंव मैं रायपुर। ले हाँ सियान। खुशी रह शांति। आप लोग मेरे को देख के बकबका गई होगी ना, तो रोगहा भैंसा को चाहिए कि दलाल के। What a joke! कुमारी लालाराम। अरे पर्दे सलाम करता है मुड़ मुड़ के मुझे, अरे पर्दे सलाम करता है मुड़ मुड़ के मुझे। इतना बदनाम हो चुका हूँ कि लोग देखते हैं मुझे। What a joke! क्या करबे यार, गरीबी के कारण खाए कमाए गया था बॉम्बे। बॉम्बे में उतरा, होटल में खुसरा और चाहा नहीं मिला तो प्लेट मन को चुचरा। मैं तो अइसन में नहीं बने, रोगहा का एक पिक्चर बना, चल दिया कलकत्ता। जब मैं कलकत्ता में पहुंचा, अमिताभ बच्चन का शूटिंग चल रहा था। अमिताभ बच्चन ने मेरे को देखा तो बकबका गया। छत्तीसगढ़ से जाने माने कलाकार आए कह के अमिताभ ने शूटिंग को बंद किया, मेरे तीर में आया और अमिताभ बच्चन मोर पाँव परथे, कतिक जन आए भांटो। मैं अभी और सारा के हूँ, तन अमिताभ बच्चन ला गाना सुनाया। What a joke! कौन सा गाना सुनाया, आप सुनते हैं ना? अरे आवारा हवा का, हवा का, हवा बड़ा कन झोंका थो। अरे आवारा हवा का, हवा का, हवा बड़ा कन झोंका थो। या निकला हूँ पल दो। निकला हूँ पल दो पल के लिए, आवारा हवा का झोंका हूँ। निकला हूँ पल दो पल के लिए। निकला हूँ पल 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 के, निकला हूँ पल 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 के। जस्ट मेरा पल पल ले, पल पल ले वाला गाना बंद हुआ, अमिताभ बच्चन भड़क गया। ये कौन से गाना बे? पल पल ले, पल पल ले। कलकत्ता में मेरा गाना सुन के इतना स्वागत किया, मेरा इतना स्वागत किया, मेरे को फूल के जगह में कोचरहा कोचरहा भांटा मारा, हार के जगह में मेरे को चप्पल का हार पहनाया। तब पेल ढकेल के छत्तीसगढ़ पहुंचे हूँ भैया। अब चलना चाहिए घर डहन, दादा देख रहा होगा। छत्तीसगढ़ी में दादा, हिंदी में पापा अउ अंग्रेजी में रापा। रोक, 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 ट्रेन वाले। अउ तोर मोर मया के रेलगाड़ी बांधी। सन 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 चलन दे वो, तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी, सन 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 चलन दे वो। जगह बना ले, जगह बना ले, चल भैया ला चलन दे वो। रोक, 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 ज्यादा मत कुदा रे ट्रेन, ज्यादा कुदाबे लौड़ी में कोचक। तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी, सन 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 चलन दे वो। तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी, ओ my God, मेरे दादा ने घर को गचका कर बना डारा है। दादा, दादा को चिल्ला के देखती हूँ। ए दादा, ए पापा, ए रापा, ए कुदारी, दरवाजा खोलना बे दादा। अरे हमर घर लालाराम आगे तइसे लागथे रे। What a joke! अरे, अरे दरवाजा थोड़ा जाम हे बेटा, धीरे लगा थोड़ा, धीरे लगा थोड़ा। कोन रे साले हमर दरवाजा खोली तेकर आँखी का दिखथे दीदी के रे? काकर का कभी पता लगा के देखो। ते कोन हस जी? अरे मैं तोर दादा हूँ बेटा, दादा रे। कोन हरस? अरे तोर दादा। त पाँव पर ना रे। पाँव पर हूँ रे बेईमान। यार ते what a joke! हमर दादा पाँव पर बता। तोला अइसने संस्कार दे रहे रे बेईमान। त अइसने खड़े होबे रे डोकरा। त कइसे खड़े होथे रे? दुनिया पाँव परे ल जाबे दादा। हाँ बेटा। बने पाँव परे ला ते गोड़ ला चुक ले रखथे। हाँ। अउ ते तो आज चकरा देस यार। अब सियान होबे त जानबे बेटा। कइसे? धीरे धीरे चुंदी पाकत जाथे। अच्छा। ओसने धीरे धीरे हाथ गोड़ कोचरात जाथे। ओसने धीरे धीरे गोड़ मन फैलत जाथे। अउ ते अइसे चकरा खड़े रहे। हाँ। मेला पुलिया कहा। दादा का? ओए बेटा। हम तो बॉम्बे गे रहेन कमाए बा। कमाए गे रहे? ता? पैसा दे। अइसे बता दे डोकरा, जानो मानो बॉम्बे में 2 रुपया कमाए गे रहे। कति कमा हस रे? बॉम्बे में इतना पैसा कमाया दादा। हाँ बेटा। ना झोला में नहीं हमाया, ना थैली में नहीं हमाया, 14 ठन बोरा में लाया। हाँ। लट्टे पट्टे ट्रेन में पैसा चघाए, पेलो, पेलो, पेलो। आधा घंटा के बाद सीट के तरी में नींद पर गे दादा। हाँ बेटा। पैसा चोरी हो। हाँ, सीट के तरी में सुतत पैसा चोरी नहीं होई रे। अउ तोला पैसा लही कहिके बइला अगड़ा रहिस तेकर जोड़ी भरे हों। का भरे हस? अरे बइला अगड़ा रहिस तेकर जोड़ी। तोला कोन कहे रहिस जोड़ी भरे डोकरा? अबे किसानी करते हो रे। एक ठन बइला रहिस तिहा ल जोड़ी भर रे। त का मैं किसानी करथों? ते डोकरा हो गे, काला किसानी करबे? त ते कइसे किसानी करबे रे? मैं सोचे रहेंव घर में एक ठन बइला हे भगवान। हाँ। अब बड़ दिन हो गे, ददा घलो एके झन हे। हाँ, हाँ। दोनों कोई फांदहूं। हाँ। समझ गे रे। नहीं बने ददा। त बेटा? ददा गा, मैं नानचुर हंव, आंगनबाड़ी जांव त मोर का कहत ददा? तोला बेटा? हाँ? ते मोर नानचुर बछरू अस रे, बछरू। हाँ, देख के, हम त हमर ददा के नानचुर बछरू अन ना ददा। त बेटा? ददा गोल्ला रे। हव का रो ददा? ते मोर नानचुर जिमी कांदा पोथी अस रे, पोथी। हाँ, देख के, हम तो हमर ददा के नानचुर जिमी कांदा पोथी अन। त बेटा? ददा ओकर पोंगा ए। ददा एके झन दिखथस। हाँ। अउ काका दीदी कहाँ हे? तोर दीदी के बारे में पूछे रे? हाँ, हाँ। तोर दीदी ला थार के बेटा। तोला कोन कहे रिहिस मनेरी गनेरी म आके तोला ताश खेले बर? ताश में दीदी ला हार गे डोकरा। अरे वइसन बात नो हे रे। हाँ। अरे तोर दीदी सगा रिहिस रे, होस्ते टोला के। हाँ, हाँ, हाँ। ओकर शादी कर देंव बेटा। अबे काबर रोथस रे? मोर दीदी के शादी काबर करे डोकरा? कइसे कर रहे हो बेटा? ओकर बिहाव नहीं करे। कइसे रे? कोन गांव के? हाँ? कोन गांव? होस्ते टोला। अरे, अरे। त दीदी घर जाहूं नहीं? अरे जाए बर जाबे बेटा। हाँ। अरे तोर भांटो के नाम ल त नहीं जानस रे। ये दाई, काकर घर जाहूं, काकर घर नहीं? त बेटा? वाटी जीवर भांटो का नाम हे? रामूलाल। अरे, अरे, अरे। जल्दी हो गे रे। मैं दीदी घर अरे जाबे ना रे, जाबे, जाबे, जाबे बेटा, जाबे। हाँ, जाबे, जाबे ना रे, जाबे। हाँ, हाँ। अरे जाए बर तो जाबे बेटा। हाँ, हाँ। तोर दीदी तोर झोरा ल देखही रे। का धरहूं दीदी बर? का रोटी लाबे कहिके। रोटी धरे हंव? त? का रोटी? मुठिया रोटी। डोकरा गतर के, दीदी बर नान नान मुठिया रोटी धरहूं। काला धरबे त रे? दीदी बर मुठिया रोटी छोटे परही। काला धरबे? डौका रोटी। हाँ। डौका रोटी काला कथे नहीं जानों बेटा। बुढ़ाथस, डौका रोटी नहीं जानस? त बेटा? चौर ला पिसवा ले। हाँ। पिसान के ऊपर सीथा। हाँ। सीथा के ऊपर पाना। हाँ। पाना के ऊपर आगी। हाँ। वही डौका रोटी। डौका रोटी नहीं कहे रे बेईमान। हाँ। अंगाकर रोटी कथे। मैं रोटी वोटी नहीं बनाऊं। पैसा रे, पैसा रे, पैसा रे, पैसा रे, पैसा रे। का लेहूं पैसा दीदी बर? हाँ? का लूं? केरा लेबे। वो जब नाचे ला आत रहेन त डोंगरगांव मोर बर 20 रुपया केरा ले रहे। हाँ, ले रहेंव बेटा, ले रहेंव। रोगहा केरा वाले 20 रुपया के चार ठन दे रहे दादा। हाँ, दे रहिस बेटा। दीदी भांटो केरा कम परही। काला धरबे? एक बोझा पेरा। अउ तहूं घरेच में रबे। हाँ बेटा, रहूंगा, रहूंगा। दरवाजा ल खुल्ला करके मत जाबे। अरे, नहीं जांव रे, नहीं जांव। चौर माड़े। माड़े बेटा। दार माड़े। माड़े गा। घरेच में रबे। हाँ बेटा। मत जाबे। नहीं जांव बेटा। रबे बेटा। हाँ। टाटा दादा। अरे टाटा नो रे, होचे टोला, होचे टोला। डोकरा गतर के, ओसने टाटा हे। त कइसन टाटा हे रे? सब मन गाँव जाके जन हलाथे ते टाटा हे। टाटा दादा। टाटा बेटा। बाय बाय। ले जा दादा। हाँ बेटा। अरे जोहार ले जी समधी। जोहार ले गा, जोहार ले। बहाकू बहाकू। बड़ दिन में आज गा। समधी। हाँ। हमर भांटो का घर ला देखेस का जी, समधी? हाँ। बड़ा हंसवाथस जी समधी ते हा। हमर भांटो का घर हे दे रे का? ता, हव जी, हरे का? ए बड़े गेट वाले? ता। वाह, भांटो मन गेट में काला लिखे समधी? देख ले ना भाई, का लिखे हे का? सावधान। हाँ। कुत्ता ढल्ला हे। ए भाई, असो, असो। का रोगहा कुत्ता ढिल्ला हे, धुन भांटो ढिल्ला हे। हमला का करना हे, सगा मन चिल्ला के देखथन। ए, सगा पर हवस वो मोर बीबी, ए दीदी। आई, कोन हरो गा? वाह रे बिलई, 2 महीना शादी नहीं होय म कोन रे? कोन जानी भाई के बाद वहू 2-4 साल में कोन रे कबे? ये दे हमर गाँव नवा बड़े जन बस्ती हे दई। हमू मन ए गाँव में नवा नवा आए हवन। बताहू त हमन जानबो। हाँ, त तुमन मोला नहीं चिन्हो, तइसे लागथे बहू। हाँ, वे दे बड़े जन बस्ती हे। कोन हरो, कहाँ के हरो, का बुता में आ हो? हमर का सियान घलो दे रायपुर गे हवे दाई। हाँ, हाँ। का बुता बता दे, वही तार में बता दे। जेवर मांगहूं कहिके आ हों। हो। आई, जेवर मांगहूं कहिके आ हो? हाँ, बहू मन। आई, त तुंहर का ठकराइन ओ दिन मंगलवार के आ रिहिस हवे दाई। त 10-10 बोरी में नाप के दे हंव। त का के जेवर खगे, जेवर मांगे हो दाई? का के जेवर मांगे बर आहോ कथो बहू? एक दिन रोकेंव तेकर बाँचे हो। एक दिन रोकेव तेकर बाँचे हे? त हो। आई, त तुमन साल में के घाव रोक आई। हफ्ता में के घाव रोकत हो दाई? आई तुंहर का भाई के ओकर दाढ़ी मार बड़े बड़े बाढ़ गे रहय। मार जिलेट गार्ड में करर करर रोखे हों, त ओकर पैसा का तोर बाप दिही? ए, कोन ते बने सोच समझ के गोठिया, मोर बाप के नाम ला लेबे ना तो ठीक नहीं। ए, you silence, अंदर के भीतर के भीतर के बाहर में निकल के देख, कहत लागे तोर भाई, I am कुमारी लाला राम। आई लाला राम। ये देखो, धान रे, धान रे, धान रे। ये तो अउ फोसवाए मारता कद उतारथस रे। लट्टे पट्टे उतारे हूँ दीदी। भाई, का लाने हस भाई? चड्डी बनियान। हाँ, सिला भेजा बेदा ही नहाए धोए बर लागथे भाई। आई, तो का नहाए जब त टमार के देख भला खजानी ला। अच्छा, खजानी लाने हस रे। ज्यादा मत पिचको ना हो। अरे मत पिचको ना बिलाई। अरे। मोटा मोटा केरा। भाई। ए दीदी। आई। ए तुंहर मनेरी गांव कथे ते अब्बड़ लंबा हे दीदी। ये दई अब्बड़ लंबा, अब्बड़ लंबा, अब्बड़ दूर हे भाई। 6 बजे के बिहने जुआर के निकले हों। आई वा मुंधेरा के रे। एको कनी नाश्ता नहीं करे हों। आई तो ओला बासी पेट खा के निकले रथे दाई। ए तुंहर गांव तीर में बड़े जान डोंगर गांव हे कथे का? आई हाँ, ये पास तो डोंगर गांव पड़थे रे। वो डोंगर गांव होटल में नाश्ता करहूं कहिके निंगे हों दीदी। हाँ भाई। रोगहा होटल वाले हे। हाँ। आलू गुंडा ल गुंडा कस बना दे। यहाँ बड़े बड़े। मार यहाँ बड़े बड़े वो। ए, तुंहर गांव तीर में पुलिया हे का? आई हाँ, ये दे बस्ती के निंगती में पुलिया ह पड़थे ये दाई, उही पुलिया का छैया में बैठे बहिनी। आई हाँ भाई। मार केरा, उड़न घुच केरा, सीटी मारथे बहिनी। वो एक मार केरा गुदा गुदा खाए वो। हाँ। फोकला ला हो। ये मैं करूँगा तो फोकला खाऊं रे। आई तो सगा हन बिलाई पानी नहीं देस। आई, मार ले। लागे मैं पानी देला। What a ये ले लाला राम पानी रे। ये पानी? हाँ भाई। बहना, आय? मैं गोड़ धो कहूँ बहना, तहन मैं तोर सुत सुत के पाँव पर हूँ। बारी ना जाबे गोड़ धो के आ जा भाई। हाँ, ए झोला ल भितरा दे मोर बेग ला। डा, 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 रे, डा, डा, डा। ए गांव के दाई हो, अउ मोर बाई हो। ए, सॉरी, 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 दाई हो। तुमन जेकरे बाई हो, तेकरे बाई हो, दाई। तुमन मोर केवल दाई हरो, ददा। दाई हो, अउ मोर दाई हो। मैं नान चुरहा दाई हो, त मोर ददा कोकर ददा कोकर दाई कोकर ददा कोकर ददा का हे। सगा जाबे रे लाला, पानी देथे तेल मिट्ठा रथे का हे दाई हो। का हमर दीदी का के सिट्ठा हे? का रोगहा कटकट ले मिट्ठा हे? ते का मोर जूता थोड़े जानही दाई हो? जानही त रोगहा मोर थोथना जानही। ते का ले चुहक के देखथो नी दीदी का पानी जा। Wow, I like it, beautiful यार। Nice everybody. क्या मिट्ठा रोगहा ल गोड़ ल नी धोतो तो पी ले थोड़ी रोगहा ल। What is this लोटा? ये लोटा ला देखथों त लालच लगथे सियाराम। अउ मैं हमही ते जमा देंव का सियाराम। त चोरा ले न तरे चोरहा। अउ जब ले लोटा ला देखे हों भइया, मोला चोराय चोराय ला भावत हे सियाराम। हे सियाराम। अउ सिया न रामा, सिया न रामा, अउ सिया न रामा रामा। अउ सिया न रामा, सिया न रामा रामा। सिया न रामा, सिया न अउ वही का समय के बेरा में समधी। हव। अउ मैं लोटा ला चोराय बर आमा। अच्छा जी। मोरे नियत कइसे ये देखा। सिया न रामा, सिया न रामा, सिया न रामा, सिया न रामा। बोल बजरंग बली मैया की। वाह। ये कहे, कहे जय बोला था यार। अरे बने जय बोला हो समधी। मैया नहीं कहा भैया, बोल बजरंग बली महाराज की कथा। त मैं डबल जय बोला हूँ। कैसे? जैसे बरस के साथ कोलगेट फ्री, वाह। वैसे जय बोला एक जन माता के साथ बेटा फ्री। मैं का जय बोला हूँ जानथस? कैसे? बोल बजरंग बली के मैया की। अजीब टाइप के। ते हाँसथस यार समधी। त हाँसे के लाइक जय बोलाबे त हाँसबे नहीं यार। कमा के आए हमर का डोकी दाई ल कथों खाय ल देव। हाँ। यहाँ बर कोपरा म दे दिस। अब मोर डोकी दाई मोला पिए पानी नहीं दे रहा है। अच्छा। डोकी दाई भरा के हम पिए पानी दे। हाँ। त हमर का डोकी दाई कथे कामे तू। त लोटा नहीं हे कहिके मोला खाय दे रहा है अउ पिए पानी नहीं दे रहा है। हाँ। त लोटा नहीं कहिके मोला कामे पिए दे रहा है जानथस? कामे का? मोला बहिर डब्बा म दे रहा है। ओहो, तेकर ले बाद में दीदी पड़ा हूँ। टा, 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 टा। कैसे मार आँखी मूंद के रेंगथस का रे? त बिलई के तर के का टूरा जात बकरी जान के का मोला झांक के देखथस? आई त गोड़ धोल के ओ, मार झम झम ले पीला पीला पहने हस बिलाई। एला मैं सतराय वाले गोंदा फूल कहे। आई, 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 कते कामे गोला धो हस रे? का हो गया? आई, सबो पानी आ लोटा में हावे दाई, कते कामे धो हस रे? बे का करे, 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 करे के। आया बड़ा कन करे, करे डारा दे देवा। आई, कते का भरोसा भाई, मैं तोला कहीं नहीं कहा थूं दाई। साल भर हो गए my sister. भाई। रोगहा पानी अउ मोर जमत नहीं है बहिनी। अगले साल नाच के गेंव, टूरा मन ला तरिया में कूदत देखेंव। हाँ। महूं कूद देंव। अरे, तरिया में रे। कूदेंव तहन पानी रोगहा मोर भड़क गे हो। हाँ भाई। का कहे पानी जानथस? अरे, का कहे लाला राम? मेरे ऊपर कुत्ता है रे, कुत्ता कहिके। तोला रे। असमरई मारिस, असमरई मारिस। भाई। उही दिन ले मैं साल में एक घाव नहाथंव। मारा कहा हम ता बस्सात हस रे। ए इडियट। का रे? बच्छात हे मत का। आई त बस्सात हे, त बस्सात हस निकौ रे। 15,000 के परफ्यूम हे। कहा रे? परफ्यूम। हाँ, ले तोर परफ्यूम के नाम ला बता। बिलाई परफ्यूम के नहीं, परफ्यूम कथे। आई तले बता ना रे। मोर परफ्यूम के नाम हे। हाँ, का नाम हे? गोबर परफ्यूम। आई, ये दाई मोर बहिनी के पाँव परे हूँ, ये दाई। पाँव पर, पाँव पर, पाँव पर। पाँव पर, पाँव पर। दुनिया के मन के मन पाँव पर हूँ दीदी तैया। ते काला जानबे रे बिलाई? काला रे? बताहूँ त जानबे। काला? ये साल देवारी के दिन ददा हा मोर बर टांट वाले नेरो जींस ले रहा, नेरो जींस। आई वो टाइट फिटिंग वाले रे। या दई, आजकल के टूरा रोगहा मन हो, जवान जवान मन नेरो जींस ला पहनथे। हाँ भाई। हमार पाछू डाहन लत्ती उतार रथे। हाँ, उतारे त रथे दई। ओसने वाले जींस मोरो बर ले रहिस ददा। हाँ। अउ उही दिन एदे कका हमार गाँव आय रहिस। कका। हाँ, आय तो रहेंव जी। अब ये कका के पाँव परहूँ कहिके गोरधन खुंदाय जान भागा भागा दियो। ये दई हमार गाँव टूरी मन देखे ते मन का का हाय। हाय। लाला राम ला देख रोगहा ल वो। मार नेरो जींस पहने रोगहा। हाय, हाय, हमार पाछू डाहन ला कतिक उतारे। अब पाँव परहूँ कहिके कका करके वैसा। हव, हव, आय रहेस रे भाई। सही बताबे। आय रहेस मैं। पाँव बापू का। आय रहेस, आय रहेस, हव। पाँव। आय रहेस ना का? बिलाई बोरट्टी बाड़ा, बोरट्टी। मारहूँ कान ला तो चित्था दे। पाँव पर पे कका, कका, कका। हव, आय रहेस जी। आय रहेस, आय रहेस। अब यहाँ मुड़ी चल जा, चला आपके। पाँव पर तेला खिसिया था। अब पुछरू कतर के आय रहेस तो कहा थो, के घाव कहा तो लो। अउ इसने पब्लिक रीत धुने का, ये मन तो ज्यादा हे, हमर गाँव कम रिस होही। हाँ, नहीं, इसने रिस होही। काबर ये चलका पर गेला। हाँ, हाँ। त इसने पब्लिक रीत नहीं रिस हमर गाँव। रिस हे, बड़ पब्लिक रिस हे। अउ ये मन देखा त इसने देखा त रिस हमरो गाँव में। हाँ। अभी कका पाँव परे बा, जींस ला पहन के निहरे हो। हाँ भाई। ये मन देखना चाहिए। हाँ, देखा था वे। कोई आँखी त नहीं मुंदे? नहीं मुंदे भाई, सबो झन देखा थे। ऐसे निहरे हो, देखा थे नहीं? हाँ, देखा थे। ये कका पाँव पर वैसे निहरे हो। आय? मार फफा ले चिरा दे। चिरई तो मोला कैसे लागे जात हे? ओए, कैसे लागे भाई? मोला चिरा लागे। भैया, का चिरई का नंगता लागी रे। और कैसे दीदी? अरे। और नान नान रहन तोर शादी नहीं हो रहा तो। भाई, हाँ भाई। मार बखरी रहन भाई बहिनी दोनों कोई। मार सगाना पुना खेलन ना वो। बड़ खेलन ना भाई। मार मोर बहिनी रेस टीप खेलन तेला अस कुदाई कुदाव, अस कुदाई कुदाव। हाँ। भागत भागत एकर ढेखरा में एकर फराक चिरा जाए। अते नौवीं पढ़त रहता तो लेडीज साइकिल मिले रहिता दीदी। आई हाँ, वो साइकिल ला भाई। मार नदिया में दोनों कोई नहाल जानता हो। हाँ भाई। ये टूरी चघुट्टा में तान तान के ओटे, मैं पाछू में लोदरोस ले बैठा। दुनिया में ले सुरता करथस रे। मार नान नान रहन ते हमर गांव संघरा रेंगन ते रोगी रोगा मन हमला शक करे ना दीदी। आई, बस्ती के मन अब्बड़ जले, अब्बड़ जले, अब्बड़ जले भाई। वो डोकरी तो ज्यादा जले, बिसंतिन डोकरी आई, ला। वो बिसंतिन डोकरी ल कथस रे। ओ डोकरी तो मैं चल खूंटी हे रे। अउ का का हे मोला जानथस? आई, का का हे भाई? ए रे। आई। मार तुमन दोनों कोई भाई बहिनी रेंगथो रे नाती। आई हाँ भाई। मार दोनों भाई बहिनी तुमन हाँ। हाँ। डौकी डौका सरी।